हमारी याडी कैलासवासी गंगा भागीरथी लालीबाई नरसिंग चव्हाण येनोरो म्हणजे पेलोच पुण्य स्मरण आज लेमाई आयच। आणि आपण संपूर्ण मारे अंबा तांडोवासी हमारो अमरसिंग महाराज आणि अनिल महाराज, हळदा तांडा, तालुका मांडवा, जिल्हा वाशिम। आज वतीती ये प्राणी आपणे तांडेर माई आयच। सुंदर असो उंदुरो कार्यक्रम चालरूच। भाग्यती जमो मेळो रामधनु, काढो गळो काम क्रोध धुनी बाळो, दया क्षांती कन पाळो। करुणावानुती हाक मारो देवेन, नाने मोठे आयच आपण मर जाय। आपण एक दन मरेवाळे छा, आपणी याडी आपणे माईती चलेगी आज और आपण प्रथम पुण्य स्मरण मनारेचा। आणि ओ निमित्तेती आज ही बंजारा मातृभाषारो कार्यक्रम बंजारा भजन लेमाई आयच। प्रथम वेळ भजन चालरूच। सुंदर असो एकमेकेवर प्रश्न, प्रश्नेर उत्तर देमाई आरोच। वो याडीन श्रद्धांजली देन म्हणून महाराज। अहो, याडीन आपण श्रद्धांजली दा। कारण कार्यक्रम वो याडीरो छ नी। बरोबर छ कनी? अब गण वगैरे तो काई लियेर काम? जा, जा, जे, रो। वा भाई वा। मार थोडा आवाजेम प्रॉब्लेम छ, रोजेर कार्यक्रम जाम वेगू छू। पण एक मारे तांडेरे खूप असे सुंदर प्रेमी लोक छ। आता जवळजवळ हलकेती मोठो म्हणजे जवळजवळ 12-13 वर्षेरी जनार महाराज, म ये तांडेर माई कार्यक्रम करतो करतो आजे तोडी ये लोक मन निभाते ल्यारे छ। आजे तोडी ये तांडे माई कार्यक्रम चालच। ज जा जे रो आदो नाये रो म मगरे रे खेळे म। वा भाई वा। अन ज जा जे रो यादो अनाये रो म मगरे रे। हरी बाबू श्रद्धांजली लाली याडी बेसगी देवेर में। आओ। काई क्यो भिया? ज जा जे रो आदो नये रो म मगरे रे खेळे म। वा वा। वाऊ श्रद्धांजली लाली याडी बेसगी देवेर मेळे म। हात जोडन फक्त मारे अमरसिंग महाराज, अनिल महाराज, याडीन आपण पुरी पुरी माई मत ले जा। तम जे क्रोच पुरी वगैरे ये 16 पुरी वात कररे छो, ये मत ले जाओ मारी याडीन, याडीन आची रस्तान ले जाओ। ओन वो रस्तान ले जाजो मत। म कती भी भजन करेन जाऊं छु, शुद्ध अशी एक वाट बताऊं छु, कारण की दक्षिणायन उत्तरायण रछ, अब दक्षिणायन उत्तरायण आणि प्रकाश आणि रात्र रछ। तो आपण प्रकाशेर दिशाना आपणी याडीन ले जाणू, हनु मारी एक वैयक्तिक भी विचार छ न आपण भजन करीचा, आपण सुद्धा याडीन आपण वो मार्गेन ले जायर कोनी एम पुरीर मार्गेन। जत्रा शक्य विये, वत्रा ओन आचे मार्गेन ले जायर प्रयत्न करो, कारण म कूचू ज जा जे रो, आदो नये रो, म मगरे रे खेळे म, वाऊ श्रद्धांजली लाली याडी, आज बेसगी तू देवेर ओन कत बेसाडेर आपणेन? देवेर मेळे म। म मारे सामुती, कारण मारो भाग्य मोठो तारी सेवा करे माई आरी छ, करतानी मन एक भजनेरो चान्स दिने छ या, करतानी म थोडीशेक कडिया कडी रो फूल बनाऊ। ए भिया, कडी कडी रो फूल बनाऊ, आथोर संगी तेरो धागा पुराऊ। ए नाका तारे गळे माया रे तारे गळे मामा मगरे रे। वा भाई, वा भाई बोल। वा। आहो। मार शब्द जे निकळच या, जे मारे मुंडे माईती एक एक कडी निकळरी छ, येन फूल समजल। वा भाई वा। कडी कडीरो फूल बनावू, स्वर संगीतेरो धागा पुरावू, नाका तारे गळेम याडी हार करताणी। श्रद्धांजली वारे छ। अब ये ठिकाणा बेटी जमाई तार बेटा बोडी आणि आठवण करवो घडी घडी। ए मेलगी माया जाळे मा, माया जाळे मा, मा, मगरे रे केळे मा। बोल, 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 बोल। बाबू सदा नदी लाली याडी, बेसगे देवे रमे मा। ए, अन बेटी जमाई तार बेटा बोडी। आणि आठवण करवो घडी घडी। मेलगी माया जाळे माया रे माया जाळे मा, मा, मगरे रे केळे मा। आहा। बाबू सदा नदी आले, आले, बेसगे देवे रमे रे मा। बेटी जमाई तारे बेटा बोडी। वा भाई। आठवण करवो घडी घडी। मेलगी माया जाळे म, सेन माया जाळे म, म, मगरे रे। खेळे म। मायाती मोठो कोई छेनी भिया। आज आपण ये मायारे माई छ, ब्रह्मा, विष्णु, महेश, जे बी 33 कोटी देव, तू, म, हर प्राणी। केरे अधीन छा आपण? मायारे अधीन छा। ई माया पार्वती बनगी, शिवेर लार लागगी। ई माया लक्ष्मी बनगी, विष्णु लार लागगी। ई माया इंद्रायणी बनगी, इंद्रदेवेरे लार लागगी। ई माया मार घरेर बाई बनगी न मार लार लागगी महाराज। तमार लार लागे क न लागे को, मन काई केतू कोनी। हा? येरे करता केर छ भिया, ई जे भूमी छ, ई भूमी छ संतेर, आपण याडी श्रद्धांजली दिने। बरोबर छ? तो ओरे करता केर छ। कारण मी हर ठिकाण गाऊं छू। चार भाषा के चार भक्त थे। वाह भाई वाह। उन्होंने किया विचार। बोल, बोल। ए उन्होंने किया विचार। अरे, वाह। बोल, बोल, उन्होंने किया आहो, काई क्यो? चार भाषा के चार भक्त थे, उन्होंने किया विचार, भक्ति बिना नहीं सहार। भाव आणि भक्ती परती गीत चालरो छ। भाव आणि भक्ती सुंदर असो तमारो भजन चालरो छ। तो महाराज, घणी किंमत छ भावेन आणि भक्तीन, करणी केवी छ। उन्होंने किया विचार रे, भक्ति बिना नहीं सहार। तो एक चार भाषारे भक्त वेते, पेलो जको हिंदी भाषा बोलेवाळो र। हिंदुस्तानी कहे कृष्ण भगवान बड़े। बोल, बोल, बोल। हिंदुस्तानी कहे कृष्ण भगवान बड़े, बड़े, बड़े वृक्ष पर चलते जाए चढ़े, मुरली बजाए मोहन सुनत गोपाल खड़े, मुकुट में हीरा लाल बहुत रतन जड़े, कृष्ण नामे बिना हमें कभी नहीं चैन पड़े। बोल हरि बोल, हरि बोल रे बोल। बरोबर छ कनी? सुमरू बारंबार हरि। बोल, उन्होंने किया विचार। हिंदुस्तानी कहे कृष्ण भगवान बड़े, बड़े बड़े वृक्ष पर चलत जाए चढ़े, मुरली बजाए मोहन सुनत गोपाल खड़े, मुकुट में हीरा लाल बहुत रतन जड़े, कृष्ण नामे बिना हमें कभी नहीं चैन पड़े। सुमरू बारंबार भक्ति बिना भक्ति बिना नहीं सार। दूसरो भक्त, वो भक्त वेतो गुजराती महाराज, हमार सामूच बाउंड्री छ आपणे महाराष्ट्र, गुजराती, ओर भाषा गुजराती। आणि भक्तीर सार गुजराती भाषा माई दकाळो। गुजराती कहते हरि दिया न तो हार से, ए गुजराती कहते हरि दिया न तो हार से, याचिका जो तड़ो हरि तारो द्वार से, ग्रंथ पोथी नामे तार महिमा अपार से। निराकार कच, हरी तू तो आकार छे। सणो भक्त नती तारो याती घणो प्यार छे। बेद नती तारो चार। बोला। उन्होंने किया विचार। आओ। गुजराती कहते हरी दिया न तो हार छे, आती कहा जोऊं तणो हरी तारो द्वार छे। ग्रंथ पोथी नामे तारी महिमा अपार छे, निराकार कैची हरी तू तो आकार छे। सणो भक्त नती तारो अति घणो प्यार। प्रेम। भगवानेन काई लागच? प्रेम। प्रेम। भगवानेती जर कधी प्रेम विया, तो महाराज मनक्या मनक्या बन जावच। आपण तो समजा काही साधू बनेवाळे कोनी, संत बनेवाळे छेनी, पण कमीत कमी मनक्या तरी बनिय। बन जावच। वोरे करता। वोरे करता केवीच तिसरो भक्त। ऊ तिसरो भक्तच उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश विभाग आणि वो खानदेश विभागेर माई उनुर भाषाच ऐराणी। तो वो ऐराणी संत वेतो, तो वो ऐराणी संत ओर ऐराणी भाषा माई भक्तीरो सार दखाव। ऐराणी सांगे देवा तुना सेना मोठा नाव। बोल, बोल, बोल। ऐराणी सांगे देवा तुना सेना मोठा नाव। काय सांगू तोंडेवरी तुनावर मना भाव। तीर्थ कथा मी फिरी म्हणू गाव गाव। दिया मान तुना बिना माले नाही कोठे ठाव। सर्व जागी तूच हरी तूच जाणे तुना नाव। उभी चालनी नाव याले तार रे। बोल, उन्होंने किया विचार। आओ, ऐराणी सांगे, देवा तुना सेना मोठा नाव, काय सांगू तोंडेवरी, तुनावर मना भाव। तीर्थ कथा मी फिरी उनु गाव गाव, दिया मान तुना बिना माले नाही कोठे ठाव। सर्व जागी तूच हरी तूच जाणे तुना नाव। डुबी चालनी नाव। कुणशी? ई नाव, देहरूपी नाव। डुबी चालनी नाव याले तार, भक्ती बिना नाही। अब भराव आपण मराठवाडा। तम के माई आवो छो? मराठवाडा। तो ओर भाषा वेती मराठी। तो मराठी भक्त वेतो। तो ओर भाषा मराठी र। तो मराठी माई काई कच? मराठी म्हणे देवा तुझ्या नामाचा माळ। ए मराठी म्हणे देवा तुझ्या नामाचा माळ, सारखा करीन मी काळ, तुझ बिन कोण हाव करेन प्रतिपाळ, संकट समय देवा संकट हो तोच टाळ। वा, वा, वा। आबज मी तो। तो वरे करता केवी छ भिया। बोल, उन्होंने किया विचार। ए बाबूलाल दामू देख भजनेम गामू। ए बाबूलाल दामू भाई भजनेम गामू। सुरेखा बाई देख बाबूलाल सोबत आऊ। मोळ डुंगरी गाम ओरो मुकाम वताऊ। पती पत्नीरो जोड देख मग आऊ। देखो पियार पियारी हार। बोल। बोल उन्होंने किया विचार। ए अरे सजन नतूर कुळच जाधव। ए सजन नतूर कुळच जाधव। आंबा तांडो ओर मुकाम वताव। लताबाई सजन पत्नी देख ओर। देखो भिया नाम भजनेम गायेर। अन नामे माई देखो दिनी हार। हरी। बोलो उन्होंने किया विचार। असे समधी समधी हमारे भजनी मंडळीन 101 रुपया सब भेट दिने, धन्यवाद। एरे नंतर मग जास्त वेळ तमारे आलो छेनी, कारण म बी हारो रोज गिराईक छु। तम तो थोडा ताजा तवान दखारे छो, तम देख रहे हो मन म कतरा पातळो छु जे। म हारो हुरो दकाऊं छु, पण माईती घणो भरो भरो रू छु। माईर वात अलग छ मार। तो केवीच महाराज, मराठी म्हणे देवा तुझ्या नामाचा, माळ सारखा करीन जप मी तिघ काळ, तुझ विण कोण करेन प्रतिपाळ, संकट समयी देवा संकट होतो टाळ। तुमचे फार आभार, भक्ती विना नाही सार। तो हमारो अमर सिंह भिया 101 रुपया हमारे भजनी मंडळ देनो, धन्यवाद। अब ये जेर माई जर नाम गदा जास्त टाइम पासच करतानी केवीच रोहिदास बालचंद चव्हाण, हमारो परम मित्र। तो देखो, एनुरे समुदे हमारे भजनी मंडळेन 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद। तो ओरे करता केवीच भिया, ए याडी थोडीशी थांबो। काळी पिळी। कती जायर छेनी। काळी पिळी चालू काळी। काई क्यो महाराज? काळी पिळी चलोकडी ए भाणिया वेतडू छ। वा रे वा। भाणियारो लेरिया साळिया सोबरो छ। धनगर मिंडी चरारो छ अन लांडगारो देवळ। लांडगार देवळ भंदारो छ। बरोबर छ। आपणेन ये काई वात लेणू देणू छेनी का? काई वात जे छ? याडी का होटी आवगी तू? चली गी ती नी? आवगी त आचो गो। फक्त म तमनेन थोडीशी म्हणजे होटो आयेन हणू करतानी बोल, म मुंडागेर काई बोल सकतो कोनी। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय बोलो जगत जननी जगदंबा माई की जय। सुंदर असो भजन हमारो अमर सिंह महाराज, अनिल महाराज, हळदा तांडा, चव्हाण का राठोड का पवार का जाधव, राठोड। आपण भाई भाई छ, काई घबरायर काम छेनी।